कोन रे, काखर आँखी नहीं दिखत हे साले ला? भगंदर सिंह ला बेचत हे। 1 किलोमीटर दूरिहा ले आदमी मन ह चिन्ह डरथे भगंदर सिंह ला। हाँ? कैसे? अतना खतरनाक हो आप मन ह? अरे खतरनाक नहीं बे, मोर पेटे ल देख के आदमी मन जान डरथे रे। सर, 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 हमारे चैनल माई साहब लाफ्टर में आपका स्वागत है, बहुत बहुत स्वागत है सर। अरे ऐसे कोन स्वागत करथे बे? अउ तैं पहली आदमी हे जे मोर स्वागत करत हस। नहीं तो अच्छा अच्छा आदमी मन ला मोला देखथे ना त पसीना छूट जाथे, बुखार आ जाथे ओला। भगंदर जी, जनता आप मन से जानना चाहत हे कि ये आदमी ला आप मन काबर मारत हव? काबर कि आप मन के ऊपर आरोप हे कि आप मन काकरो ऊपर भी कछु भी केस लगा देथव। ए साले हा तिहार बार के, अतका बड़े तिहार, अउ मटकी फोड़ खेलत रहिस हवय। त एमे का गलती हे? जन्माष्टमी में मटकी नहीं फोड़ही त का बम ला फोड़ही? गलत नोहय, तेला महूं जानत हंव, लेकिन अपन मटकी ला फोड़े ना, दूसर के मटकी ला काबर फोड़त हे? भगंदर जी, दूसर के मटकी ला फोड़िस त का होइस? ओमा सिक्का डलाए रहिस, तेला बीन लेते, या फिर नानकन प्रसाद ला खा लेते। अरे मटकी ला फोड़ दे, मतलब मुड़ी ला फोड़ दे, साले बैल हो। हैं, हाफ मर्डर के केस लगे हे एखर ऊपर मा। Half murder? Half murder? तहूँ बोलेस का हाफ मर्डर? हाँ, महूँ बोले, तहूँ बोले। हाँ। अरे दोनों ल मिला के फुल मर्डर तो नहीं हो जाए यार? लगत तो हे यार, हो जाए तइसे लगत हे। भगंदर जी, आप मन के ऊपर ये आरोप है कि आप मन पहले थप्पड़ मारथो, ओकर बाद जुर्म ला पूछथो। अरे नहीं नहीं, ऐसे कोई बात नहीं हे गा, ये सब बेकार बात हे। हम तो खाली थप्पड़ मारथन, जुर्म ला तो हम पूछबे नहीं करन भाई। नहीं छछुंदर जी, आप मन, हाँ, भगंदर जी, आप मन के ऊपर और एक आरोप है कि आप मन ड्यूटी टाइम में शराब पी के आथो। अरे हम जानबूझ के थोड़े पीथन भाई, मजबूरी में पीथन। अब ओतका ओतका कन शराब पकड़े रहिथन, सब ह त बेचावय नहीं, बाँचथे तेला पिये ल परथे, किसे करबे? भगंदर जी, आप मन के ऊपर एक अउ आरोप है कि जबरदस्ती भालू ला डरवा के शेर बनवा देथो। अरे भाई, ये आरोप थोड़े होइस यार, हे यार, ये तो मोर टैलेंट होत हे ना, हैं? भालू ला शेर। साहब, आप मन के सवाल जवाब हो गे, त भजिया खा के आंव, भूख लगत हे। अच्छा, ले चल, ठीक है, ले जा। अउ सुन, एक प्लेट मोरो बर ले आबे बे। हाँ साहब। हाँ, हाँ। अउ सुन, ए, अगरबत्ती गाड़ी तक ले आबे, अगरबत्ती दांत खोदरे बर। हाँ साहब। हाँ, ठीक। अउ सुन भाई, जल्दी आबे, जल्दी। हाँ, जल्दी आबे। हाँ साहब। हाँ, बताओ भाई, अब का का पूछे ल बाँचे हे तुंहर? हाँ, हाँ, तो चुकंदर जी। ए, पत्रकार हो इसलिए अभी पूछ रहे हो, समझे कि नहीं? नहीं होते ना तो अभी पोंछ रहे होते। इसलिए नाम तो थोड़ा तमीज से लिया करो। चलिए, चलिए, माफ कीजिएगा। हाँ, भगंदर जी, आपके ऊपर और एक आरोप है कि आप हमेशा वारदात के बाद ही पहुंचते हो। तुंहरो दिमाग खराब हे लगत हे, है कि नहीं? वारदात के पहली पहुंच जहूं तो कैसे वारदात होही बे? हैं? अउ ऐसे भी एक आदमी घर चोरी होथे, चोरी करथे चार झन, हैं, ओला पकड़े ल जाथन आठ झन, तो एक आदमी घर के चोरी होइस हे, अतका अतका झन के घर ह चलत हे, तो तुंहर का जरत हे बे? होन दे, चलन दे सबके घर ला। भगंदर जी, आप मन के ऊपर एक और आरोप है कि खाली आरोपे आरोप हे रे, तारीफ में कुछ नहीं हे रे। भगंदर जी, जनता मन के ये शिकायत है। एक मिनट, ये आरोप, ये शिकायत तुंहर से सब जनता मन ला लात हो कि तुमन बनात हो बे? हैं? जनता मन के तो अतका हिम्मत नहीं हे। नहीं, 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 भगंदर जी, ये सवाल आरोप पूरा जनता मन के हे, जनता जनार्दन के हे। हमन लोकतंत्र के चौथा स्तंभ हन और जनता के आवाज बनथन, ओमन के आरोप सवाल ला हमन करथन। और भगंदर जी, आप मन के ऊपर और एक आरोप हे। एक मिनट, एक मिनट, मोर बंदूक कहाँ हे रे? हाँ, बोला भाई। का हे तुमन? भगंदर जी, आप मन तो नाराज हो। ये लिस्ट है सर, आप मन के आरोप के। हमन ला थोड़े स्टूडियो में काम है, प्राइम टाइम के अभी तैयारी करना है। एक मिनट, एक मिनट, अबे रुक, रुक, रुक। एला देख के ना अच्छा अच्छा के टट्टी निकल जाथे बेटा, है नहीं? तो तुमन ला तो काम याद आना रहिस हवय। एक बात बताओ, तुमन मोर ऊपर आरोप ऊपर आरोप लगात हो, तुमन कौन सा अच्छा आदमी हो बे? हैं? नहीं मिलिस साहब एको ठन भजिया, मोर बाई हर सब ला खा के खतम कर डारे हे। अगरबत्ती काड़ी मंगा रहे। ते अगरबत्ती काड़ी ला कैसे करहूं बे? हैं? साहब, आप मन तो मंगाए रहे हो दांत खोदरे बर। साले, भजिया लाते त दांत ला खोदरते हैं। कैसने खोदर खोदर के खून ला निकाल दंव का बे? चुप बे। अरे, ए, ए, एती आओ, चलो, एती आओ। हाँ, चलो, मुर्गा बनाओ, चलो। अरे, अरे, नहीं सर, आप मन तो नाराज हो गया। अरे, नहीं। साले हो, मोर बात नहीं माना तुमन ह। आओ तुंहर बर, चलो बनाओ, मारहूं तुंहर दांत झड़ जाही। आप मन नाराज मत हो सर, आप नाराज मत हो। हाँ, ऐसे कोई बात नहीं है। चलो, चलो, जल्दी बनाओ। कहाँ मोर डंडा, कहाँ है रे? हाँ, चलो, चल, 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 चल बन बे, चल बन, चल, चल बन। अरे, अरे, नहीं सर, आप मन के ऊपर एक इल्जाम अउ हे। तुम नहीं मानव रे साले हो, तुम बहुत जिद्दी हो। तुम वैसने जिद्दी हो जैसे एक जिद्दी कुकरा रहे। जानथो नहीं जिद्दी कुकरा के बारे में? नहीं जानन साहब। सुनो, एक जिद्दी कुकरा रहे, बहुत ज्यादा जिद्दी रहे। तो अतका जिद्दी रहे वो ह, तो ओकर मालिक ओला पकड़ के पिंजरा में बंद कर दिस। सुनत हो रे चमगेदरा हो, साले हो। ए, तोला बोलिस भाई, तोला। चुप बे, मैं दूनो झन ला कहत हंव मैं। ध्यान से सुनो, नहीं तुंहर चुटैया ल उखाड़ के ना फेर जमवा दहां तुंहर, सुने? त एक जिद्दी कुकरा रहय, ओला ओखर मालिक ह पकड़ के पिंजरा म बंद कर दिस। वो साले अतका जिद्दी रहय, पाछू कोती ले बाहिर निकल गय। हाँ। ओखर मालिक ल फेर टेंशन आ गे, ओला पकड़िस, फेर बंद कर दिस पिंजरा म। हाँ। वो कुकरा अतका जिद्दी रहय, फेर पाछू कोती ले निकल गय। अब ओखर मालिक के दिमाग खराब, धरिस, पउल दिस, काट दिस, रांध दिस, खा दिस। अब कुकरा अतका जिद्दी रहय। आय? फेर पाछू कोती निकल गय सर? हाँ, अब समझ गए तुमन, हाँ। तो मोर हिसाब से तुमन समझ गए वइसे लगत हे। अब तुम बताओ, तुमन ला पीछे से निकलना हे कि साइड से निकलना हे? अरे नहीं नहीं सर, आप मन जाओ जाओ, आप मन, ये साले मन के चक्कर म हमन मार गारी खावत हन। हाँ, समझदार हो बेटा हो। चलो चलो, कति बर ले आ रहे हैं साले मन के चक्कर में भुला गए। एती ला रहे हैं, कति ले आ रहे हैं? चल भाई, साले तो चल। रोमन।